जय धर्मे। जय धर्मे। सारना एड़पा। सारना एड़पा। सखा नंबर 5 गही इन्ना दौ समय नू, दौ बेड़ा नू, इन्ना पुना तौर से और बहुत ही सुंदर तरीका से मिजता लग रअदम। मंदरो पद्दा गही धरती नू धर्म गही शक्ति झंडा इजता लग रअदम। इन्ना ईर गही एड़पा नू इजता लगदम, तो निंग्है परिचय तेंगा, अदिक बाद नू निंग्है एड़पा नू इन्ना सारना एड़पा शक्ति झंडा इजता लग रई, अदिक बारे नू कुछ तेंगा। एंग्है पद्दा मादरो और एंग्है नामे हरि मिंज हिके। इन्ना एंग्है एड़पा नू, एंग्है चाली नू सरना झंडा, शक्ति झंडा चिआ लग रअदम। चितरंजन बाबस गही अर्जी बिनतिन तीन। कुरकुरा मंदरो एम्है पद्दा, एंग्है मंगिता उराइन, इन्ना एम एड़पा नू सरना झंडा गही शक्ति गने, चितरंजन बाबस गही शक्ति गने एम सरना झंडा चिआ लगदम। बहुत ही दव ले। एरिसन सारना एड़पा ता आयो गर अपना अपना परिचय तेंगा चिआ। जय धर्मे। एंग्है नामे हिके पिंकी उराँव। धर्मेसिन सारना एड़पा हपा मुनी। धर्मेसिन सारना एड़पा सखा नंबर 1 गही धर्म आयो। जय धर्मे। होरमारिन जय धर्मे। एम्है नामे हिके मंजू उराँव। एंग्है पद्दा हिके बेठट। धर्मेसिन सारना एड़पा गही धर्म आयो सखा नंबर 3। जय धर्म। जय धर्मे, एंग्है नामे हिके बुधनी उराँव, एंग्है पद्दा गही नामे कुरकुरा, और धर्मेस गही सारना एड़पा सखा नंबर 9 गही धर्म आयो। जय धर्मे। जय धर्मे, एंग्है नामे हिके बुढ़िया उराँव, और पद्दा हिके गुंड़ी, और सखा नंबर 17 गही धर्म बाबा। जय धर्म। देख, तेंगा नीन, तेंगा दुरा बाबा, तेंगा। एंग्है हिके नरकोपी पद्दा, धुरा उराँव, सारना एड़पा गही बाबा हिकदन, ननी नरकोपी पद्दा गही 34, धर्म बाबा, धुरा उराँव। जय धर्मे। एम्है पद्दा हिके चाड़ो और एम्है नामे हिके इतवरिया उराइन और एम्है धर्म एड़पा गही नामे हिके सखा नंबर 35 गही धर्म आयो हिके। ई मइय्याँ इन्ना उपास तोड़ाय गे बरचकी, मइय्याँ निंग्है एन्दर नामे हिके, एका पद्दा हिके तेंगय, और एवंदा लोग उपास रहचा, और इन्ना इसन उपास तोड़ा मना लगी तेंगय। एंग्है सुनीता उराँव, और एंग्है पद्दा हिके गरवाली गंगवा टोली। एंगा गे 3 दिना धर्म बाबस एंगा गे उपास चिचके रहचस, तिन्ना धर्म बाबस इन्ना तोड़ा लग रअदस, और मन जमे जमे जय धर्म। निंग्है तेंगा मइय्याँ एन्दर नामे हिके, और एकासे लग्गा लगी तेंगय। जय धर्मे। एंग्है नामे सलोनी मिंज। एंग्है पद्दा हिके चरिया। एन माद्र पद्दा नू इन्ना धर्मेस गही सारना एड़पा कोलरा लगी रई। इसन बरअर की एंगन बहुत अच्छा लग्गा लगी रई। इन्दम बरअर की जय धर्मे। एंग्है नामे हिके फुलिता उराँव, पद्दा हिके पुनगी, धर्मेस गही सारना एड़पा 41 गही धर्म आयो। जय धर्मे। होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। और एंग्है पद्दा हिके डोंगा टोली और एंग्है नामे हिके प्रतिमा उराइन। और एम इन्ना मंदरो धरती नू इन्ना सारना एड़पा इजता लग रअदम। और एन डोंगा टोली गही शाखा नंबर धर्म आयो एन 47 गही हिकेन। होरमारिन जय धर्मे। होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिको तारा उराँव और पद्दा हिको मेलानी। इन्ना ई मंदरो धरती नू धर्मेस गही सारना एड़पा इन्ना धर्म आयो धर्म बाबा गरती मिली जुली इजता लगदम। इन्ना एंग्है धर्मेस गही सारना एड़पा 22 नंबर गही धर्म आयो। होरमारिन जय धर्मे। और ओन्टा संदेश तेंगा बेद्दालदन, ये जो मेलानी पद्दा नू प्रार्थना सभा साथ नू झंडा गड़ी भी 23/12/2025 के मन्ना रई। अदी बाद नू जो क्रिश्चियनर ही जो बड़ा पर्व मनी आ बेड़ा नू भी प्रार्थना सभा खाक परदा लोहरदगा गही धरती नू उइका रई। तो नमा गे इन्ना नम्है धर्म ता आलर विचलित मंजकानर, होरमारिन धर्म गही रस्ता एदना रई। इन्ना बहुत सारे ईर गही एड़पा नू हूँ पंडित और मौलवी और एन्दरा एन्दरा तराम तरा तरास की खुटी उटी गड़ा गड़ार की धन गही बर्बादी, पैसा गही बर्बादी, और अदिक बाद विचार गही गड़बड़ी, तमाम तरह गही नम्है उल्टा सीधा मनी काली। इसन धरम बाबा गर पद्दा दत्तर गुट्ठी रअनर गुट्ठी, होरमर गही परिचय तो मा चितालदन, तो इसन ढेर बग्गे धरम आयो गर हूँ बरचकानर, आर हूँ बरचकानर, आ धरम आयो गर गही उपास गुट्ठी हूँ इन्ना झोंका गे बरचकानर, तो अक्कुन होरमा में दौले से अक्कुन प्रार्थना नू, प्रार्थना ती मुन्द बारी धरती आयो ती आशीर्वाद नेओम। जय चाला आयो। जय चाला आयो। ए धरती आयो, ए धरती आयो। ए धरती आयो, ए धरती आयो। धर्मेसिन सरना एड़पा इजता लगदम। धर्मेसिन सरना एड़पा इजता लगदम। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। चाला चिआ लगदम बरआ चाला आयो। चाला चिआ लगदम बरआ चाला आयो। बरआ चाला आयो, टुगुर टुगुर बरआ। चाला आयो, टुगुर टुगुर बरआ। बरआ चाला आयो, बरआ चाला आयो। बरआ चाला आयो, बरआ चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे चाला आयो, हे चाला आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। हे धरती आयो, हे धरती आयो। मांदरो पद गही धरती नू। हरियर मंगिता आयो एड़पा चाली नू। हरियर मंगिता आयो चाली नू। सरना एड़पा इजता लगदम धरमे। सरना एड़पा इजता लगदम धरमे। शक्ति चिके, शक्ति चिके। शक्ति चिके, शक्ति चिके। दोनों ख़ेक्खा दसो उंगली जोड़ार की एम प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना नना लगदम। होरमर गही प्रार्थना पत्तर के और होरमर गही दुख से रआ गे, शांति से रआ गे, आशीर्वाद चिके। इन्ना सरना एड़पा गही शक्ति झंडा, करम मूले गही शक्ति झंडा इजता लगदम। एम्है अर्जी बिनती मेनर की एमन शक्तिशाली कमके, धरमन शक्तिशाली कमके, समाजन भी शक्तिशाली कमके। जय चाला आयो। धरमे। स्वागतम, स्वागतम करम बाबा। स्वागतम, स्वागतम करम बाबा। स्वागतम, स्वागतम चाला आयो। हे चाला आयो, हे सत धरमे। हे ककड़ो लाता, हे डबनी चुआ। हे ककड़ो लाता, हे डबनी चुआ। आहे ककड़ो लाता, आहे डबनी चुआ, हे अनायादी, हे अनायादी। सरना एड़पा गही झंडा इत्ता लगदम। जय सरना, जय करम बाबा। चल बरचा, चल बरचा नमा मझी नू सरना झंडा।